दक्षिणास्य समारंभा शंकराचार्य मध्यमा अस्मदाचार्य पर्यंता स्मर्या गुरुपरंपरा श्रुती स्मृती पुराणानाम् आलयं करुणालयं नमामि भगवत्पादं शंकरं लोकशंकरं शंकरं शंकराचार्यं केशवं बादरायणं सूत्रभाष्यकृतौ वन्दे भगवन्तौ पुनः पुनः ईश्वरो गुरुरात्मेति मूर्तिभेदविभागिने व्योमवद्व्याप्तदेहाय दक्षिणामूर्तये नमः। परिज्ञानाश्रम श्री गुरु शंकर परिज्ञानाश्रम शंकर सद्गुरु केशव वामन कृष्ण पांडुरंग आनंद परिज्ञान गुरु सद्यो जात शंकर सद्गुरु गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात् परब्रह्मा तस्मै श्री गुरवे नमः। ओम सहनावतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै। ओम शांति शांति शांति। गणेश शारदा चैव सद्गुरु सज्जनस्तथा आराध्य दैवतं गुह्यं सर्वं मे रघुनंदन। गणेश शारदा सद्गुरु संत सज्जन कुळेश्वरू सर्व हि माझा रघुवीर सद्गुरुरूपे मला वाटते अंतरी त्वा वसावे तुझ्या दास बोधासी त्वा बोधवावे अपत्या परी पाववी प्रेम ग्रासा महाराजया सद्गुरु रामदासा महाराजया सद्गुरु रामदासा ये सद्गुरु राया कीर्तनी ये रे सद्गुरु राया ये सद्गुरु राया कीर्तनी ये सद्गुरु राया। अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त। आता हृदय हे आपुले चौफाळुनी आभले वरी बैसऊ पाऊले मम सद्गुरुची जय जय रघुवीर श्रोतेजन हो, आज अत्यंत गरज असं श्रवण भक्तीची त्यामुळे आम्ही आज आत्मनिवेदनापर्यंत येऊन पावत असतो। हे अशीच मेळना सगळ्यांनी किती पुण्य येईन आमकां तें भाग्य मेळ्ळें ताजो आमी उपयोग करून घेवया। समर्थ सांगता असं ती हांगा लक्ष दियात। चौफाळुनी आ भले म्हणतले 4 पाय असतात ती आसनाक धर्म अर्थ काम मोक्ष हे 4 पायांचे ते आसन ताका अकल म्हणतात ते चौरंग म्हणतात ते घटमूट त्या हाजेरी ते बसयल्या आणि हृदयात त्या दवरल्या ते चोखाळून या भले बरी बैसऊ पाऊले मम सद्गुरूची
ते सद्गुरू थंय आमी बसुया आणि चिक्के चिक्के हांगात हे आमगेल मन वचून नाचतना तुमगेल चरणान तू स्थान दिया ती म्हणे प्रार्थना करून आयची विवेचनाक सुरू करूया. पहिले मनाचे श्लोक. आयचे मनाचे श्लोक 91 and 92. ह्या मनाचे श्लोकान तुमकां दिसत आसतले की आयज मना श्लोक पळयात. नको वीट मानू रघुनायकाचा, अति आदरे बोलिजे राम वाचा, नवेचे मुखी सापडे रे फुपाचा, करी घोष त्या जानकी वल्लभाचा. जय जय रघुवीर समर्थ. आता थंय 90 श्लोक जाल्ले. हा 91 चालू आसा. तरी कितले फंत पाप समर्थांक दिसता आपण सतत एकच एक सांगता आसून आपण बोर करती कल्ले म्हण. तरी पण ते ऐकयाती, पण ते ऐकयाती म्हणजे इतलं आग्रह तातूंत त्या मनापासून सांगतात. अरे शिष्या, नको वीट मानू रघुनायकाचा. परत परत रघुनायकाला नाव घ्या म्हणून सांगतस ताजे बद्दल बेजार पावनाक चेरडा. इत्या म्हळ्यार हे अति आदरे बोलिजे राम वाचा. वाचेन अति आदराने नाम घे लागले. इतले नाम घेऊन तुम्ही कोण कोण आपयता ती करता ती, किती लोक तुमचे मदत करता ती. तांकां फोन केल्यार कोण येवच्या शकता, कोण येवच्या शकना. हा जाल्यार हो रघुनायक न्ही, तशी ना. हात जोडून हनुमंत हात जोडून रघुनायका मुखार उबरता आणि रघुनायक हात जोडून आमच्या भक्ता मुखार रखता. सांग चरडा कल काम असं तावळी तसल्या गेलं आम्ही वीट मानचे वे ताकाच आपयत न्हय. म्हळ्यार कोणी ना कोणी पूण येवन तोच कोणाला पूण रुपान येवन ताबडतोब येवन आमकां मदत करता. आम तुम सांगता आमगेल घरान तुची मगल बामणा अचानक एक फालफाल्यारी कलकी कोर वचशील बा. ते एक हे शो केस आशिल्ले तांत इतले सारकी दवर वचशिल्ले. तांची हिंज सम नाशिल्चे दिसता. 8-9 किलोची ते ग्लास खस करून ताची हिंज सुट्टून पायाचेरीच पडले बोटांचेर. तीन बोट फ्रॅक्ट नांगट वचून भितर अडकून बसली आणि रक्ताचे हे झाले. कल म्हणटा ती तळशे. अचानक अनटेड शेजार कोण असत म्हणून गोतना. आम्ही 2 जाण घरान कसले कोरका म्हणून म्हाका कळना. जाल्यार आमगे 2 जाणांगेर रघुनायकाचेर विश्वास आसा. त्यांनी देवाला नाव घेतले आणि कल करचे बा म्हणून ते शेजारची तांकां बैसू सांगले आणि शेजार बेल्ली केली. ती एके फंत आसतना ती आयली. ती म्हणाली राब उदक तुमच्या दिन. डॉक्टराक फोन केल्यार कले जायना. शेवटी शेजार चेकलो तो केन्नाय आमगेल घर अशी या ना तितले सचोटी नाशिल्ली. तरी ती म्हणाल तो मस्त हेल्पिंग असं ताका आमी आपया. हा आणि देवाला नाव घेतलें ताका बेल केलं तर धांवन येवन ताणे इतले मदत केली, इतले मदत केली. नाही ते म्हणजे त्या रघुनायकाल उपकार आम्ही फेडच्या शकना. आम्ही केले फक्त देवाला नाव घेतले, फक्त देवाला नाव घेतले. आणि तो सतत मगल सांगात येशील मगल सान भाव स पेक्षा मस्त सान. हॉस्पिटलांत आयलो ताणें ते बँडेज केले, ते घेऊन वचलो आणि त्या हॉस्पिटलान दुसऱ्या हॉस्पिटला व्हरचे आशिल्ले. पावसाळ दिवस थंय थंय वचून ऑपरेशन करता म्हणून सांगले. ते ऑपरेशन जावन सगळं जावन सगळे वेळार मगल सांगाती तो मगल श्रीराम मगल सांगात येशील. आता राम कले धनुष्य बाण घेऊन या ना. तागल नजरेंतून काढून नेन तागल नजरेंतून ते एक म्हळ्यार भक्ताक मदत करची एक इच्छा की कशी आणि कितली म्हूण मदत करून कसली जाय ती मदत केली त्या मनशाने. आता तो मनुष्यात ना गेल्लो तो आप थोड महिने कल जाल की ताका कोविड जाल की गोतना तो गेलो. तर
कोविड आम्ही कोणाक मेळनाशिल्लें कोण रे तो खंय किरांब वचून खंय थंय गेलो म्हणून न्यूज आयले जाल्यार त्या वेळार म्हाका दिसलें देवा तो तुका प्रिय जालो जाल्यार म्हळ्यार तुगेलें काम करतलो आशिल्लो आनी आतां तागेलें चल्ल तशीच काम करता सांगचे कल्याक केन्नाय त्या देवाल नांव घेवच्याक ताचो वीट मानू नाका ताचो बेजार पाव नाका ती ताचो कंटाळ करू नाका ती आनी तेवें नाम कशी घे हय तू घेवच्या सांगल्या न्हय आईची जप जाल की जालें अशी तो 2 माळ जपल्यो 3 माळ जपल्यो अशी आनी तू भाव ना हे ना अशी कलयना तसली पेक्षा कल कोरका आदराने अति आदराने आदर मात्र नाही प्रेम प्रीती भक्ती भक्ती अति कल्ले प्रीतीयुक्त आदर जो असता ताकाच भक्ती म्हणतात हाज्यान आमी नम्र जाता ती तावळी तो देव जर आमगेल भक्तांगेल भक्त जावच्या शकता तर आम्ही देवाल भक्त जावच्या शकनात वे जातात न्ही तशी आदराने तागेल नाम घेवका आणि अरे फुकट नाम रे कल्ले कोरका लागना तुका कॅसेट लावले आयकली ती कॅसेट तयार कोरका लागता ती विकत घेवका लागता आणि कले कोरका लागता ते कॅसेट प्लेयर असता लागता मोबाईल पण येता लागता इंटरनेट असका लागता ते सगळं ऐकूनचक हे कल्ले ना रे समर्थ सांगतात अरे बाबा कसले लागना फुकाचा फुकट तोंडाक सवय जाल्ले ती जीभ ऐकनाची तशी ते संत तुकारामात झाले की तांगल जीभ अशी हे विठ्ठल नामाशिवाय राबूक शकना सतत विठ्ठल नाम आणि देवागल हे उगडासू अनुसंधान तांगल कीर्तन जाताले तावळी एक तागल फ्रेंड मेळखे वाटेरी उल्लोंच्याक सुद्दां फुरसत ना हाका बहिर दिशेक म्हळ्यार टॉयलेटा वचून भायर सरलेला हातान चंबू घेवन तुकाराम आनी थंय विठ्ठल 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 करून तान राबकार येयले कसले हे तू शौचाक वतस त्या वेळार विठ्ठलाल नाव घेवचें हे पवित्र देव न्हय तो म्हण वय रे सायबा म्हाकाय कळटा जाल्यार कल करूं मग जीभ अनावर जाता तेन्ना म्हाका ताचे चल नाची तरी तू कल्पणी ताजो उपाय सांगता काय जीभ धोन दवरी म्हण आता जीभ धोन दवरची कशी तशी राबतली ती राबना तू मग जीभ धरत काय म्हण तरी ते जीभ धरले तर ताका प्रत्येक रम रमान सांग विठ्ठल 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 येत आशिल्लें तें ताणें आयकत अर्थ म्हणा धन्यच बाबा वच आणि नंतर अनेक पण मेळेल चलताना सांगले अरे तू मगल इतलं सांगपणा फ्रेंड यो रे मगल कीर्तन इतले लोक येतात तू कल या ना मग विचार के ना रे कल करचें म्हाका वेळ मेळना प्रपंचाची इतलें काम असता ती तू गोतच न्ही आपणाल बायल चेडू मस्त कशी पळोवन काळजी कशी वेळ वत दीस कशी वत म्हण कळना अजिबात वेळ मेळना अशें करी तूच आमगेल घर यो एक पंत जेवणाक आमी फ्रेंड्स म्हणची काही गमत करुया तर हाक दिसले असो थंय वचून तरी विठ्ठल नाम आयकोव येत ताका थंय कीर्तन करून ताका नामाची आवड लागल्या जायत म्हणालो तरी तांचाल पण हांवय बिझी असता तरी पहिले येवन बैसना म्हाका वेळ ना बसच्याक जाल्यार तू सांगून पेटय रांदप जायना पडे वहिनीन केन्ना आपयल्या म्हणून त्या वेळार हांव येता आयल्यार हो घार ना पप्पा खंय वचूलो म्हणून चेडवाक विचारले चेडवान सांग भायर खंय गाद्यान तुम्ही गाद्यान पळयले रे पै पेटयला आपूणच्या तांकां सांगलें येता म्हणून आनी येयनीची म्हणा पण हो मालक घराचो आगल फ्रेंड स्वता आयलो पळयल्यार हो झाडाक पोट्टल घेवन हड्डान बदरत खंय कोणपुणी सोडय ती म्हाका कोणपुणी सोडय ती पण म्हाका झाडान धरल्या म्हणून तावळ तान म्हळ्यार अरे इतले जाणांक पेटयले तू येवचे सण हे कल नाटक करता असं नाटक नाही पळय खरेंच झाडान धरल्या म्हाका जायनाची येवच्याक म्हाका येवचें आशिल्लें म्हाका गोत्तच तुगेल घार येवचेंच म्हणून तू म्हाका सोडय न्ही तावळी ताणें म्हळें खंय झाडान धरल्या हात अशें बाजू करून ताका सोडयल्यार गेले हे पळय तू बे झाडां धरलेले झाडान तुका धर न्ही तशी तांचाल खंय त्या वेळार आटकळ्ळे वे तू म्हणटा प्रपंचान आपणा धरल्या म्हणून वेळ मेळना प्रपंचान नाही तू प्रपंचाक धरल्या
त्यांनी ती तुक वेळ मेळना त्याला चिक्केपणी सवड काढी नामाक लाग. अरे फुकटच रे ते रामनाम आणि विठ्ठल नाम हे फुकटच. आणि त्यावेळी जर अनिष्ट धूर वचका म्हणून दिसल्याने करी घोष त्या जानकी वल्लभाचा हड्डान म्हण वदरून म्हण. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. हड्डान म्हण. कोणाला अन्नाल भय असवे तुका जानकी वल्लभाल नाव घेऊन जानकी वल्लभ म्हणणारी सीतापती तो राम घोष करी, गद्य घोष करी, पद्य घोष करी, कशी जात तशी चालीर म्हण, गद्यान म्हण, अशी नाव घ्या ताक आपई. आणि इतलं प्रेमान आपई. तू आज मक जेवणा सांगल्या म्हणता ताक आपई हंगा जेवणाक अशी सांगून ताक पटयले की अरे हा सांगत म्हणून वीट मानू नका जाल्यार सतत नाम घे रे मग घे त्यांची तुका सगळं करतले. तशी समर्थ म्हणता ती इतलं पण 90 श्लोक झाले त्यांची सांगतस की रामाक धोन दवराती, रामाला नाव घेती जाल्यार अजूनही आपणाक दिसना. परत परत एक क्लास सांगतले बसका लागता आमका इत्या म्हणारी आम्ही गेलपंत नापास जातात अभ्यास करणी त्या तर आता मी पण ही तशी नाही. आध्यात्मिक अँकर्स असता कितले मुखार वचून तरी कित परीक्षा पास केले तरी भितरले ते राम नाम वच्चाना बोलल्याक तरी तेथे भगवंताचे अधिष्ठान पाहिजे. सामर्थ्य आहे चळवळीचे जो जो करील तयाच, परंतु तेथे भगवंताचे अधिष्ठान पाहिजे. मला पाया म्हणा जमीन असता ना झाल्या कल जाता आम्ही हो जोर गर्व जाऊन वैर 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 वतात आणि पाया मुळा जमीन ना जाता आणि ठामकडे तो कोसळता ती. आता लॉकडाऊन आयले तिथले श्रीमंत श्रीमंत मनुष्याला धंदेच बसले तांतू श्रीमंत मला हो आणि तो नाही भारतांतलेच फक्त नाही US सुद्धा किती लोकांना जॉब्स गेले, किती लोकांना पगार मिळणार हांग सुद्धा 6 महिने पगार मिळणार. कशी करतात असली जॉब्स हडंड मस्त पगार नेमून दिलेला पगार मस्त पण हातान कले मिळणं, हातान कले मिळणं. त्यावेळी राम नाम घेना पडपुणी तांका दुसरे कले व्यवसायाबद्दल सुचता कसले पण तो देव मदत करता आमकां आणि आमगेले योगक्षेम तो चलयता. तशी जय जय रघुवीर समर्थ. अति आदरे सर्व ही नाम घोषे, हिरी कंदरे जाईजे दूरी दोषे. हरी तिष्ठतु तोषला नाम तोषे, विशेषे हरा मानसी राम पीसे. जय जय रघुवीर समर्थ. हे नाम घोष घेतून सुद्धा आम्ही कशी प्रीतीने आपण मस्त नमुन्याचे हे पळयास मस्त नमुन्याचे संत जाऊन गेले. थोडे प्रापंचिक आशिले, थोडे हे आशिले. तो तुलसीदास आशिलो ताकल बायलेचेर भयंकर तिगल आसक्ती ताका पण तागल टर्निंग पॉइंट कशें आयलो ते बायल एक पण कुळार वचूलेल म्हणून तो तिका घार मेळणी खंय की भायर वचूलेली तो ही वचूली तिगल भाव येईल त्या पंचक तिने एक चिठी दवरली आणि वचूल्या पण कुळार वचूल्या म्हणून हो धाव वचूल थंय रात्री. आणि त्या वेळा कलकी उवार येईल न्हय ते उवार पार करू जायना. ताक एक हेशे दिसले कले लाकडाचे एक फळीशी दिसली ताच जे अशी न्हिदलो आणि पार करून त्या बाजू वचुलो तेलदिकान वचुलो आणि थंय धांवतो वचून पळयल्यार गल कुडान मात्र दीव आशिलो तरी खिडकी उगडेशील दीव आशिल पेक्षा खिडकी उगडेशील आणि खिडकीन ठानू कलकी लांबतो आशिल दोरो राजू लांबतो आशिल तर ताका दिसले ही मच खातीरच हा राजू तो घाला सोयसता खिडकी बांधून म्हणून तो तर राजू धरून एक पायपार आधार घेऊन वयर पावलो मग तो कोण तुलसीदासू वयर पावलो आणि वयर पावून खिडकीन तान भितर वचलो. हा आयल पळा हा कितले खुशी ताक बायले पळोवन म्हळ्यार देव मेळा सो ती खुशी जायच ना. तर ती म्हणाल अरे या रात्री वेळा तू कशें आयलो कशें आयलो तू काय मगल उडा जातांचो दिसने तू पळय ते दोरखंड तो घालेलो ना हांव कले दोरखंड घालनी ना कड्डेर पळयल्यार ते कल्ले आशिल्ले दोरखंड आशिल्लो तो एक साप आशिल्लो तर हाक्का ते इतले बायले मेळचे हे
की तो सापाक धरून वयर चढलो ताका मन आसून येयनी को साप आसतलो बाकीच जाल्यार स्पर्शावल्यान कळटशील ताका कलकी जिवंत असं त्या सुद्धा मना वचनी रात झुमून लेकून वयर आयलो तशी वरां थंय येतना एक कलकी तरफ लाकडाचे फ्लॅटशे दिसली ताका पळयलें एक मड गावता आशिल्ली ताजेर न्हीद दोन तो पेल्ली कानाई बायल म्हणाले अरे तू इतले सगळे केल्ले म्हजे खातीर केल्ले हांव नश्वर आस रे तर तुम्ही महाराज नाथा अशी करता आशिल्ले त्या बदलाक तुम्ही जर रामागल नाव रामा खातीर ही एनर्जी जर लायिल्ली तुमगेल कल्याण जातली आशिल्ली मग तुमगेल मात नाही सगळे जगाच कल्याण जातले आणि तो ताका टर्निंग पॉइंट ताबडतोब भायर पडतो आणि ताणे ते रामागल नाम घेऊन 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 तुलसी रामायण बरयली तुलसी रामायण अख्खे बरयली आणि मस्त अभंग केले हे केले संतांगल सगळ्यांगल काणी अशी असत तांकां जेन जेन अनुभव आयलो तांणी जे काय हे केले ते रामाक आदरान आपोवच म्हळ्यार कशी आपोवचे तरी आता ताक ते झाले श्रीरामा आता विठोबागल हाज्याने असो विठोबाल नाव घेतना ते संत तुकारामात दोन बायलो एक कायम सवतली आणि एक सिकली तिथं मरून गेली आणि ही एक समसवताली जाल तरी हे श्रीरामा विठ्ठला केल रे तुवें असो तू वायट लेखू नका तिने मनान बरी असत तिगल तुजेरी मस्त प्रीत आसा म्हळ्यार बायले गेल अशी हें करता तो तरफदारी कोर न्हू विठ्ठलाक सांगता बायलेचेरी प्रीत आसता गली पण ती विठ्ठलाक सुद्धा चवता तावळी तो म्हणटा बामण म्हणटा विठ्ठला तिगल मस्त मोग आस रे तुजेरी फक्त न्ही आपणा त्रास जाले तिका पळोवच्या जायना पण तिका हो विश्वास दी की विठ्ठल तू आज समज खातीर तू काळजी घेत मगली आज विश्वास मेळो म्हण अशी विठ्ठला ममते हाजे एक भाव कशे सांग भाव कशे सांग तशी कितली फंता ते नरसिंह मेहता तागल तरी सगळे लोक टिंगल करताले ताका कोणी नाशिल्ले तर तावळी तर न्हांवच्या वचुल्यारी चेडवण ताका पीस सोपोवन न्ही ताका नरसिंक मस्त त्रास दिताली पाप ताका बायले नाशिल्ली कले ना तरी हाजेरी बाईंच थंय बालदींत उदक घेवन तो न्हांवच्या गेले गंगाळांत ते बालदीच काण आंगा साबून बिबून लावन घेतल्यार ते बालदी काण बाजू व्हरतात आणि म्हणटाले की तुका देवच ना ताका पळय तो उदक दितलो भर वैशाखा दिवस रणरण ते वत तसल्या वेळा तो न्हांवच्या वचून उदक ना दोळ्यात दोळ बंद करून तावळी ताणे ते मेघराजा गेले आळवणी केली आणि कल म्हणे बरसो बरसो घन गगन घोर गावे गुणी जन मल्हार बरसो के जे कोणी कसोटी के जे कोणी कसोटी थाये आखिर तार दुनियाने दाखवजे दुनियाने दाखवजे तारा ये चमत्कार आवी शके तो आओ आओ मेघ मुसळधार बरसो गरजो घन गगन घोर गावे गुणी जन मल्हार गोपाल कृष्ण महाराज की जय तसे नरसिंह मेहता गेले त्या मूल न्हू वैशाख महिन्यात मेघ दाटून आयले आणि धो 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 पावस पडच्या लागले त्या पावसात शुद्ध उदकान नाल्ल तो तावळी ताका छेड काडतले कशी जाले आसतले हे घोशान नाम घेवचे द्वेषान नाम घेवचे आदरान नाम घेवचे अरे देवा असली मगल परिस्थिती हाडल्या रे तुगल केजे कोणी कसोटी थाये आ कीरतार कीरतार म्हणे देवा ही कोणागल परीक्षा चलल्या मगल नाही ही तुगल परीक्षा चलल्या ह्या नाठाळ चेडवांक पळोवचे तू कल करू शकता दाखय तुगल पावर दाखय तिवे रामनामा लागोती तिवे कृष्ण रामा नामाक लागोती देवा नाव घेव तांकां चमत्कार दाखय आवी शके तो आओ आओ मेघ मुसळधार धो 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 पावस पडला त्या पावसान नाली प्रति एकल्यांक तशी कसले नातीन तवळी समर्थ वचुले हिमालयांत
एक ते कौपीन बांधिले आणि कसले ना अंगारी एक की कफनिशी आशिल्ली भयंकर थंडी न्ही थंय. तांकां दिसलें आतां जीव वता सैम रात्री बर्फांतून अशी आंग हें कवटाळून अशी पायान तोंड घालून बसली. पाप तांकां दिसलें आतां देह पडटा म्हूण. जाल्यार श्री रामागल नाम चूक करी सतत रामाल नाम. तावळी रामान ताबडतोब दुसरे दिवस पळयल्यार सकाळ जाली. डोळ्यांनी बघतो ध्वनी परिसतो कानी मधी चालतो जिव्हेने रस चाकतो मधुरही वाचे आम्ही बोलतो. हाताने बहुसाल काम करीतो विश्रांती ही घ्यावया घेतो झोप सुखे फिरून उठतो. अरे ही तुझीच रे दया ईश्वराची दया. तशी समर्थांक एक मांकड गोरील हिमालयांतले मांकड ते साक्षात हनुमान आशिल्लो. इतले धवे रोम अंगार सगळे म्हळ्यार कलियुगांतले ते कितले युगात चिरंजीव ते तो हनुमान येऊन अशी पट्टण घेवन बशिल्ली. थंय चेरडाक कशी कुशींत घेतात न्ही सबंद ताका लपेटून बशिल्लो आनी ताका वुलनशे अशी रोम अंगाची ताज्यान ताका उब दिता बशिल्लो. म्हळ्यार हे देव कशें करता तरी नाम घोश केल्यार आनी आदरान प्रितीन ताका आपयल्यार तो देव आमगल भक्तस भक्तांगल भक्तस. आणि होडान जरी म्हणले आदराने नाम घोश तरी आमगल जे अरिष्ट म्हणतात न्ही ग्राचार म्हणतात आमचे गेले ह्यो कसले ग्राचार बा त्या ग्राचार जे दोष आसत आमगेले ते सगळे गिरीकंदरे जायचे म्हळ्यार धांवन तिरोधान जाता ती. आणि मागीर कल जाता असले भक्ताचेर हरी तिष्ठ तू तोषला नाम तोशी. तुम्ही नाम घेतल्यार इतलो आनंद जाता का तू सांगा ते नांत तो चल आम्ही मनोया सेलिब्रेट करूया लेट अस सेलिब्रेट दिस हॅपीनेस. आणि प्रत्यक्ष आमकां अनुभव येता तो हरी आमकां सांगा ती हरियाला रे संत संगे ब्रह्मानंद झाला रे हरियाला रे हरी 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 आला रे हरी आला रे हरी ये थे रे हरी ते थे रे हरी ये थे रे हरी ते थे रे हरी वाचुनी नाही रीते रे हरी आदि रे हरी अंती रे हरी व्यापक सर्वा भूती रे हरी आला रे तो हरी नांता आणि ते पळोवन हर विशेषे हरा मानसी राम पिसे. त्या हर म्हळ्यार शंकराक नृत्य करका म्हूण दिसता. तांडव नृत्य गमटेंची नटराज तो नृत्य कौशल्य तागले कले मागीर ताका रामाल पिशे राम येवन भक्ता सांगात नांता म्हळ्यार तो मागशी लागतले नांच्या तूं. तशी दोगय संतांगल मन अशी कुडके मान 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 नांता कितलो आनंद. त्या घेवंक जाल्यार कल करता बेजार नासतना रघुनायकाक केन्नाय विसर नासतना समर्थांक केन्नाय विसर नासतना आमगे सद्गुरू साक्षी दवरून तांगेल साक्षीने आम्ही सतत नाम घेऊ सतत सतत आणि एव्हरीडे आणि परपेच्युअली. त्या दिवस राजगोपाल मामान सांगले नित्य आणि सतत. नित्य म्हळ्यार नित्य ते नित्य नित्य नाम घ्यावे. नित्य म्हळ्यार जे ईश्वर असत ते अनित्य नाही जे नश्वर ना ते नित्य. ते नित्य नाम नित्य घेवंका आणि दुसरे म्हळ्यार सदैव घेवंका परपेच्युअली घेवंका सतत 24/7. तशी तर नीट पळेल ताळ कशी घेवचे म्हण ती काळजी तुमकां नाका. जशी जपमाळेन तूं मणी आणतो एक मणी दुसरी मणी कशी गुंतलेली असता ती भितर दोऱ्यान तशी आम्ही निद्रत नाम घेता घेता न्हिदले तो परमेश्वरूच आमगेलें नाम घेता जाल्यार म्हळ्यार तो उबरलेलो असता तो न्हिदना. तो भितर बसून आमचे खातीर तागेले स्वताले नाम घेता असता आणि हे जाता उठाय की तागेलें नाम तोंडात म्हळ्यार अखंड नाम चल्ले हे ताजे रूप तो तंतू त्या सगळे नामाचे मणी आमकां धोवन दवरता. त्यांनी न्हीद पळयले ताळ कशें घेवचें कोमांत वचल्यार कशी नाम घेतले. अरे कोमांत वचचे पयले तुम्ही माळ गुंफात न्ही नामाची तुम्ही दुसऱ्यांनी दिल्लेली माळ घेवन जपत बसता ती. पण स्वतः माळ तयार करा ती रामनामाची माळ तयार करा ती तातूंत श्रद्धेचे तंतून ते मणी ओन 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 108 मात्र नाही
सतत कितले लांब एक एक हांतू खंचकी जाती तू लग्नान न्ही त्या बामणागल उंची इतली लांब मंगळसूत्र घालतात तशी ह्या रामागल उंची कितली कितलं व्हड मंगलसूत्र तागल हांतू नामाची घालची म्हळ्यार आम्ही कितली नामांची मणयांची माळ करता सांग अखंड करू जय जय रघुवीर समर्थ. आता मी दासबोधाल्या वळया. गॅलफंता मंडळी बहुधा ज्ञान निरूपण म्हणून आम्ही पळयलं होय की नाही. एक सेकंड हा. आज शुद्ध ज्ञान निरूपण असं आता बहुधा ज्ञान निरूपण म्हळ्यार ज्ञान म्हणा कल्ले एक कलेपणी शिकचे कलेपणी गोत्त सून घेवचे होय की ना. तांणी सांगले खंचखंचाचे ज्ञान असता एक आत्म्याचे ज्ञान असता आणि दुसरं अनात्मा ताचे ज्ञान असता. तातूंत आत्मा सूक्ष्म स्वयंप्रकाशी असो आणि अनात्मा म्हणजे जे नश्वर असते ज्या हाक उत्पत्ती स्थिती लय असो. थोडक्यात म्हणा कले प्रपंच आणि परमार्थ आत्मा आणि अनात्मा दृश्य स्थूल अदृश्य स्थूल म्हळ्यार पंच ज्ञानेंद्रियांक जे ज्ञान जाता ते. आता अदृश्य स्थूल म्हणा कल्बा थोडक्यात सांग एक आढाव घेऊन शकतो. इलेक्ट्रिसिटी ते जे निसर्गा नियम असत ते अदृश्य स्थूल. तू म्हणतात इलेक्ट्रिसिटी दिसत वय इलेक्ट्रिसिटी ना सांगात पण इलेक्ट्रिसिटी ना म्हणून बिकॉज इट इज अदृश्य दिसना तुमका. तरी खंयचे ओपन वायर असल्यारी हिम्मत असल्या ताका हात लावून पळयले की लाईव्ह वायराक फक्त उद्दा भरलेले असते केकडे कितकी जाणां आमगेले नातलगांपैकी एक गेल्ली पाप तिगल घार पावसात उद्दा भरलेले ती फक्त कल जाल्ल्या म्हणून पळोवन ती दुसरीकडे वचुली घरांच उद्दा भरल्या म्हणून वचुली आणि लाईव्ह वायर बल्कि सुट्टून तोबू पडलेले त्या उदकान पुरे मिक्स जाऊन ते इलेक्ट्रिसिटी गेल्लीच बावडी. तशी तर हिम्मत असल्या त्या लाईव्ह वायराक हात लावून पळया ती मागीर तुम केन्नाय मनांत येवची ना खंय असं की अदृश्य म्हणून ना म्हणूकच जायना. कल्ल्या म्हळ्यार ताची अभिव्यक्ती दिसता आणि ती अभिव्यक्ती हांवें देवालेंच रूप जाल्यार इलेक्ट्रिसिटी जे दिसना पण काम करता तशीच आमगेलो आत्मा तो दिसना पळोवच्या जायना जाल्यार ते काम केलेले अभिव्यक्ती सगळे दिसता मॅनिफेस्टेशन्स. ती इलेक्ट्रिसिटी सुद्धा कोणाक खंयची फ्रिजांत वचुल्यार थंड जाता हिटरांत वचुल्यार गरम जाता आणि खंय गिझरांत वचुल्यार गरम जाता मायक्रोंत वचुल्यार गरम करता होय की ना. इलेक्ट्रिक हिटर असता हे शेगडी तातूंत ते तापयता असे सगळे म्हळ्यार डिफरंट काम करता. चक्र फॅन फिरायता खंयचे इलेक्ट्रिक व्हील चेअर फिरायता आमगेल बॅटरी चार्ज करता. ताजे मीत आमी इतले प्रोग्राम पळोवच्या शकतात अटेंड करू शकतात. इलेक्ट्रिसिटी ना जाल्यार हात मोड घालवर जाता तसले त्या आत्मा आणि अनात्मा म्हळ्यार कळ्ळें की हे जे असत स्थूल अदृश्य स्थूल ताजे काम केलें दिसता जाल्यार तांतू देवा घालोवचे अंश सगळ्यां तू चराचरांत देव भरला परमेश्वर तें आत्मतत्व भरल्या जाल्यार तें आमकां केन्ना दिसता आमगेल भितर आत्मतत्व हाजी जाणीव जेन्ना जाता तेन्ना आमकां तें दिसता होय की ना. तर आतां गॅलफंता हे ज्ञान आत्मज्ञान नाही तें आत्मज्ञान नाही सगळे तांणी हे केले समर्थांनी सांगले नाना नमुने ज्ञानाचे सांगले पण हे ज्ञान नव्हे हे ज्ञान नव्हे हे ज्ञान नव्हे इतलेच सांगले आणि शेवटी कल सांगले की असो सकळ कळा प्रवीण विद्या मात्र परिपूर्ण कौशल्य सगळे परिज्ञान म्हणोची नाही. मुख्य ज्ञान ते अनारिसे जेथे प्रकृती ते पिसे समूळ वाव. प्रकृती
आणि पुरुष पुरुष हा आत्मतत्व आणि प्रकृती कोण तागल माया तांतुथान उत्पन्न झालेली. तशी राम हा सुद्धा फक्त दशरथ हागल आणि कौशल्य गेल चेरण राम ना ते राम तत्वच जाणावे दुसऱ्याचे जीवीचे हे ज्ञान वाटे साचे, परंतु हे आत्मज्ञानाचे लक्षण नव्हे. तशी इवन कोण कोण लोकांगेल मनांतली जाणतात ह्यो कितलो ज्ञानी असबा. तांणे सांगेल भविष्य सुद्धा खरे जाता कसले ज्ञानी म्हणून, पण ते आत्मज्ञान नाही. आत्मज्ञान नाही जाल्यार ह्या सगळे ज्ञानाचे कौशल्य प्राप्त करून आम्ही दुसऱ्यांक ताजो उपयोग जायशी आम्ही सेवा करू जाता. पाद सेवन गुरुपाद सेवन म्हणतात भक्ती ती. तशी सगळ्यांतूय ते असं परमेश्वर म्हणून गुरु आमकां सगळ्यांत बसला म्हणून सांगायल्यात गायनाने कोणाक रिझोवचें असो तर आमकां पयलीं गायन येवंका न्हू, आमी गायन शिकचें आणि ताजो उपयोग करचो आणि प्रपंचा खातीर येता. अशें हांव म्हणना की सगळे फुकट शिकया ती फुकट करा ती जाल्यार प्रपंच आनी पाट कोणाकय सुट्टली तरी तेमी ती पोट सुट्टनी म्हणटा जाल्यार म्हाका मगलेच पोट सुटलें. पण पोट सुट्टनी हाजर कलो ही आमगल मागशी फाटी मागशी पोट लागली तेमी ती कमावचे हे आवश्यक आसा. तरी कले हे सांगता ती जोडून या धन उत्तम व्यवहारे उदास विचारे वेच करी. उत्तम फ्रॉड करून आणि ब्रायबिंग घेऊन अशी पैसे कमाव नाका ती. तरी जोडून या धन उत्तम व्यवहारे व्यवहार सुद्धा तो आध्यात्मिक व्यवहार असता. व्यावहारिक अध्यात्म असून भट मामू जर तो आध्यात्मिक व्यवहार करता म्हळ्यार तो फी घेता ताका दक्षिण घेता जाल्यार खरेंच त्या आपणागल्या हागले यजमान हागले कल्याण जावका त्या दृष्टीने मनापासून देवाल प्रार्थना करून हे करून जर करता तरी त्या जोडून या धन उत्तम व्यवहारे आणि उदास विचारे वेच करी. खंयचे पण व्यसनान घालना हे बरे हाजे खातीर तर आम्ही जितले कमायता तिथं थोडो पार्ट पुणी बरे कामाक आमी दिवका. त्यांनी आमगे स्वाम्यांनी वंतिका म्हणून एक शिस्त लावन दिल्या. पगाराचे अमुक इतले पर्सेंटेज वंतीक दिवका प्रत्येक एकल्यान दिवका. जे जे कमायता ती तांतूल प्रत्येक एकल्यान वंतीक दिवका. तांतू थाणू बरबरी काम चलता ती त्या सुद्धा दिन आसतना वैरणे वाद घालता लोक असतात. हे कल्ल्याक जाई इतले पैसा आसना न्हय मठा लागी आणि आम्ही वंतीक दिवची कल्ल्याक. अरे तो तुमगेल शेअर असत ते मठाक कले पडली पण तुमगेल कल्याणा खातीर तुम्ही दिवचेच ते तुमगेल कल्याणा खातीर दिवचेच. तुम्ही जे कन्वर्ट करता ती मागशे आम्ही सांगितले की पैसे कमायलेलो वयर वतन घेऊन वचू जातले वय जाता कल्या म्हळ्यार तो कन्वर्ट करका लागता. कसली अपेक्षा कर नासतना जेन्ना आमी दान करता ती जेन्ना आमी खंय कोणाकय दिता ती आणि ताजो बरो उपयोग जाता तावळी त्या डाऊन ट्रॉडन लोकां खातीर जर मठाने हे केले सगळं बरबरी काम केली देवाल पूज करेलो सगळ्या कल्याणा प्रार्थना केली त्या भट मामाक खुशी दवरून त्या मनापासून प्रार्थना करतले तांगेल योगक्षेमात सोय केली तरी ते ताजे कल जाता ते खंय थोन आयले तरी जे जे कमायता ती आणि त्यांनी बरे मनाने आमच्या लोकांक तरी बहुतेक कोणे फ्रॉड करतले ना ती तरी बरे मनाने उत्तम व्यवहारे उदास विचारे वेच करी तितले भाग दिवचोच. आम्ही जशी रिकरिंग काढतात ती बँकांतून कमायतात कले तर त्या दिले की आम्ही हे ताजे एक्नॉलेजमेंट मेळका म्हणून दिना ते ताजे आमकां कले डोनेशन दितात पळय ते मस्त म्हणता ATG अंडर तुमकां टॅक्स रिबेट मेळटले अशी तशी त्या अपेक्षेन दिवची ना. कोणाक एक उपाशी लोकांक एक थोडे बिस्किट दिली हाडून कोणाकय कले दिले इन काइंड सुद्धा परमेश्वर घेता. इन काइंड मठ मात नाही सगळे कडेची हांग म्हळ्यार कले तुमकां जर डॉलर्स घेवचे आसत कन्वर्ट करूंक अमेरिके वचचे आसत डॉलर्स घेवचे आसत तरी पैशाची दिवका रुपीज दिवका. हांव तांदूळ दिता म्हाका डॉलर्स दी म्हळ्यार तशी हड्डस केल्यार एक्सपोर्ट म्हणून जाता आसतले जाल्यार अशी म्हाका अमेरिके वचचे आसा म्हणून हांव 5 किलो तांदूळ दिता ताजे डॉलर्स दी म्हळ्यार कोणेय दिना ती तशी दिवच्या जायना. जाल्यार हांग तशें न्ही इन काइंड आम्ही जे आमगेल पैसे आसा ती आमगेल खर्च करून वरलेले पैसे
एक 2 महिन्या खातीर एक एमर्जन्सी खातीर सेव्ह करून भरलेले कितले व्हरतात तितले ठरवचे आणि पयलेच ते बाजू काण दवरले त्या गरजू जानाक दिवचे आणि बरोच ताजे हे करचे विनियोग जावंका तसले कड दिवका म्हळ्यार कळ जाता की इन काइंड आमी कसली अपेक्षा ना ताजे आमी दिले ती सम वापरतात की ना दॅट इज नॉट अवर लुकआउट शक्यतो भुकेलेल्यांक दिवका आणि कडेन भय तांतल्या मस्त आमी कले दिवचे अशी थोड्या जाणांगेले व्यूज असतात जाल्यार आमी आमचे खातीर दिवचे कन्वर्ट करचे खातीर दिवचे तर तें जे आमकां समाधान मेळटा तें जे फळ आप्यापी करतन करतन जो आनंद मेळटा तो आमकां वयर ती करन्सी मात्र चलता आमगेले भाव मात्र चलता आणि नाम घेत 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 जर दिले तावळी म्हळेलो रे अति आदरे नाम घोषे करतची जर केल्ले तरी ते मस्त पावता आमकां तर त्या खातीर तशी करका तरी आतां तावळ तांणी कल सांगेल गेले खंत आमी हें केलें की जे जे आमी शिकता ते जानांक उपयोग जावंका म्हण आमी वापरका जाल्यार सगळे जाण तशी करतात वे ना इत्याक त्या निमतानी बिवेर म्हूण सांगलें हे प्रपंचात तुम्ही जे करतात पळय तांतू माय ही इतली दुस्तर असं केन्ना शिरकून पडतली म्हूण सांगू जायना आतांच लोकांक तरी नाम घेवच्या वेळ ना म्हणटात नामाचे तेल लायिल्लें आसना तो फणस असो त्या फणसा भितर मात घाल्यार सगळे चिकट केंसां थंय लागून जशी रब्बर आनी लागता न्ही चुईंगम लागल्यार केंस कापता लागता ते चुईंगम काडच्याक जाय तशी आम्ही जर कल्ले प्रोविजन राम नाम घेनी कल्ले नामच घेनी देवाले आणि अशीच प्रपंचात घुसली हे शिकली ते शिकली ते शिकली हे शिकली कोणाक उपयोग करचे खातीर नाही तरी म्हाका प्रसिद्धी मेळका आणि पयस मेळका लोकेशना आणि वित्तेशना हांग तांणी जाल्या बुद्धीन 2 नमुन्याचे असतात लोक सगळे लोक मेळून माणसा गेल मनाची अवस्था फक्त 2 असतात एक ज्ञाना गेल असता आणि दुसरी अज्ञाना गेल तरी तांक अनुसरसून बुद्धीची अवस्था सुद्धा एक आत्मबुद्धी असता आणि एक देहबुद्धी असता तर देहबुद्धीच तोंड आमगेल इंद्रिया लागी इंद्री कशी चल्ले ती म्हाका सगळे मेळत की ना म्हणून म्हाका पाटा मेळत की ना मगल समज चल्ले की ना मगल हेल्थ समज की ना म्हाका जिम मेळत की ना म्हाका आनीकल मेळत की ना हे सगळे म्हाका पयस मेळत की ना म्हाका मात नाही मगल इंद्रियान थंय जन्म आयिल्ले देहबुद्धीने देहबुद्धीन तू मगल देह म्हळ्यार हांव आता त्या पाप त्या मनुष्यागेल चुकी ना इत्याक उब जर धोर ना मी त्या चेरडाक पयली देहबुद्धी नाशिल्ली कल्ले कळ नाशिल्ले त्या चेरडाक आम्मीची ताका पळे पळे हो तुगेल पप्पा ही तुगेल आम्मा हो ही आजी हे ते एक चेरडू जन्म आयल की हजारीतून नात जन्म आयल सगळ्यांगेल गुर्तू कोण घेवन आणि तुगेल नाव कल्ले अमक शैला शैल खयस हांगास शैल हांगास अशी अशी करून त्या हांगास म्हळ्यार हांग आशिल्ली ती फक्त शैला इतलेची एक आमकां मनांत होता ताका देहबुद्धी म्हणटात म्हळ्यार कळ्ळें देह म्हळ्यारच हांव आणि हांव म्हळ्यार फक्त मगल देह हांव देह आशिल्ली मी ती मगल देह तेमी त्या देहांत निर्माण जाले सगळं मगल चेडव नात्र मगल फ्रेंड्स मगल हे सगळे ते सगळे नातेवाईक त्या देहबुद्धींत आयिल्ले तेमी मगल चेडव मगल नात्र मगल संसारू मगल बायल मगल बाबू हातूंच आमी राम नाम जर घेनी ते करका कर्तव्य म्हणून आमगे प्रपंच आमी पळोवपाची आधी प्रपंच करावा नेटका मग पाहावे परमार्थ विवेका ना जाल्यार तो करंटा म्हणून म्हळ्यार जाल्यार प्रपंच करतना नामाचे तेल हाताक मनाक लावन घेवन भितर रिका नव्हे त्या फणसावर चिकट चुईंगम शेले खिचले की आमगेर जाल्लो अभिमन्यू आमकां भावंक जायना लास्ट टायम सांगिल्लें अभिमन्यू ताका चक्रव्यूहांत भितर वचूंक वता आशिल्लें थंय सगळ्यांनी प्रपंच 5 शत्रू आमगेले आसता ती आणि 6 रिपू तेवे शत्रूची तरी आमगेली जी पंच ज्ञानेंद्रिय पंच कर्मेंद्रिय एक मन सगळं त्या वेळार आमगेल विरुद्ध वतात आणि कल जाता हा एक मेळ्ळा म्हणून तागेल अक्षरशः विध्वंस करतात आमगेल्या संपूर्ण जीवनाचे खेळखंडोब जाता खेळखंडोबा म्हणतात फुकट गेले वेस्ट गेले
पण सांगितले की तू 84 योनी जन्म घेऊन आमक मनुष्य जन्म मिळता, तशी हे देह बुद्धी तोंड इंद्रिया लागे आणि परांची खाणी व्यथृणच स्वयंभू सगळी इंद्रिय आमगेल भाईल बाजू कशी ती त्यांनी ती देहबुद्धीन कल जाता बुद्धीची तोंड इंद्रिया लागे आणि इंद्रिया तोंड बाहेर त्यांनी सतत भाईलीची काळजी हा त्यांनी ती त्यांनी मध्ये सांगितले तुम्ही पीस ऑफ माइंड जाय जाल्यार कल करता एक तर नामान कनेक्टेड राखता आणि 5 C's यू हॅव टू ऑब्झर्व 5 C's पंचगोतस्व्या भायर पळेल की हो चुकीच वागता तो चुकीच वागता क्रिटिसाइज करतो बसचे तान्ने कल्ल्या तश करूक आशिल्लें हान्ने कल्ल्या म्हाका कल करचें तो कल्ले करना हे ना त्यामुळे क्रिटिसाइज करची बंद तुमक जर खरे मनाक आनंद जाई आत्मज्ञान कोण घेवचें असत पथ्य पाळका क्रिटिसाइज करची ना दुसरी म्हळ्यार क्राय दुसरी सी म्हळ्यार क्राय म्हळ्यार रडतो बसचें सतत यो म्हाका कशी जाता म्हाका तशी जाता कसल करची गो म्हाका हें जायना म्हाका तें जायना सगळो दिवस त्यांची त्यामुळे आयकतल्यान सुद्धा बेजार येता तशी कोर नाही आम्ही सिंपथी अट्रॅक्ट करू नये सिंपथी अट्रॅक्ट करची एक सवय असता त्यांनी ती रडता ती तस वेळा कल करता आपणापाशी दुःखी लोक कोण असत आम्ही मागून सिंपथी मागून घेवच्यापेक्षा आम्ही तीची सिंपथी आम्ही दुसऱ्यांक जर दिली तरी आमगेल वाईट दिवस आम्ही विसरतात आमगेल दुःख विसरतात दुःख विसरतात दुःख म्हणजे दुःख पैशाच हाल आणि कलकले त्या सगळं आम्ही विसरून आम्ही आशिल्ल्यान तू एक तीळ 7 जणांना वांटून जे अस आमगेल मन इतले व्यापक जावंका आमगेल कुटुंब इतले व्यापक जावंका आयिल्ल्यान गची कसले दिल्ले आम्ही दिवच्या शिकता आमक फक्त आता थंय घेवची गोतस हे देह बुद्धीन तशें जाता तरी आत्ता पुढे आम्ही नाम घेऊन समर्थांगल प्रार्थना करून तें जाल दुसरे क्राय कडे कल्ले कंपेर सगळो दिवस कंपेर करचे कंपेर कशें करचें की हे कले मल्ल्या मात्र हे ना ताल्ल्याक अमूक असो ताल्ल्या तशी असो ताल्ल्या कितले गोत असो कितले फ्लॅट्स असत ताल्ल्यानी अरे कितले फ्लॅट्स असो ती न्हिदोनच्या कितले लागतं फ्लॅट एक पण तो 4 फ्लॅटान न्हिदोनच्या शकना अरे 4 कुडान सुद्धा तो न्हिदोनच्या शकना एकू मानचो त्याने फाय मर्त जायना पण मांद्रे हत जाल्यार एकूच मानचो एक हांतुळणं आणि ते सुद्धा उभारून त्या हांतुळणा सकट उरलासून घालतात ताका उपयोग कसलो खंय गेल त्या फ्लॅट्स खंय गेल तो पैसो कल खातीर तशी तर ते कंपेर करून हांचले असत तांचले असत मल्ल्या कले ना आयदर दुःखी जावचे डिप्रेशन आयले ना जाल्यार कले की मत्सर आयलो म्हळ्यार ईर्ष्या आयली मत्सर आयले एनवी सुद्धा न्ही कल म्हणतात ताका मत्सर म्हळ्यार तांगेल अशी वाईट बुद्धी तांगेल बर जावं नये अशी वाईट नजरेन पळोवची तशी करच्या ना कडेन कॉम्प्लेसंट असता जे मेळ्ळ्या आमकां जायशील मेळ का म्हण मागचे ना तेव्हा तू कल्ल दिता त्या प्रसाद स्वरूप हांव घेवन हांव तातूंत आनंद मानतली आणि कंपेर कल खातीर करची ना विविधता हो निसर्ग नियम आसा आमगेल अंगठे पळया ती कितले पॉप्युलेशन असतले परमेश्वराने हे अंगठ्याचेर कलकी रेश असत होतच न्हय त्यामुळे खंयचे कोणाक सही करूं जायना इवन हॉडोड एक्झिक्युटिव्ह तांगेल सुद्धा खरे प्रूफ अंगठ्याचे असता पासपोर्टाचेर सुद्धा बोट्टाच ठस घेतात कल्ल्याक सहीच घेना ती दॅट इज नॉट दॅट मच वॅलिड सही जाल्ले पण अंगठ्याक प्रत्येक लेवल विंगड अंगठ असता चोर सोदून काडच्याक अंगठ्याच उपयोग करतात तर अशी विविधता असतना त्या विविधता ज्यांनी निर्माण केली तागल उगडास करची बद्दल आम्ही ताल्ल्या असं मल्ल्या ना म्हणून कंपेर करता बसतात ती कोणाली झोळी परमेश्वरान खाली दवरली आमक दिल्ल्यान तांक ना ते तांचले असते आमचले ना जाल्यार आमचले असते तांक ना तर आमचले जे आसता तांक दिवचे त्या मागशेक म्हणटा नरकू आणि हे म्हणून सांगिल्ले कशी म्हणून एक हॉलान तू नरकू आणि स्वर्ग हांगे आसा पृथ्वी तलाचेर दुसरे कडेन खंय ना अशी एक तांगेल पाप एक हातूंत लोक बशिल्ले खंय जेवणां मस्त वाडल्या तर तांकां अशी हात हांगा जॉयंट नाशिल्लो कॉपराचो जॉयंट नाशिल्लो सो दे कूड नॉट फोल्ड हँड
खंयचे ताका हेंच करूं जायना आनी दूर अशी बशिली. हा तर अशी करू जायना ती ती खातल कशी तो वांड बरे बरे कुड्डे दवरल्या भूक लागल्या दोन्ही हात तशी त्या वांकनाची आमकां परमेश्वरान इतली सोय करून दिल्या खरेंची. आमकां स्वताक देहतान निर्माण केलं कितलं कल्पकतेन केलं आसतलो आनी आमी फुकट घालयता ती खंय गरज असता जॉईंट्स आसत आमकां वय की ना. आता ते वय जायना पण पेन जाता ते वय पण ऍटलिस्ट आसत ती आमी पोट्टापुणी खावच्या शकतात. थंय तशें न्ही अशें आशिल्लें खंय एक कडेन हाताक जॉईंट ना आणि सगळं वाढल्या तर एक हात तू सगळी जण रडतात खंय खावच्या पळयता ती खावच्या जायना रडता पळयात. हा तर दुसरे हात कलेस तो नरक म्हणाल खंय तो चित्रगुप्त तू एक गेलेल्या तुक नरकां वचेस की स्वर्गांत तू तर पहिले नरक दाखय बाबा. वाईट दिवस भोगून कडे बर दिवस आले आनंद जात नाही मग नरक पळोवच्याचो ते हें पळयलें. दुसरेकडे वचूल्या तशीच परिस्थिती पण दे वर रिजॉयसिंग लायक एनी कशी थंय तीच परिस्थिती तांकां हाता जॉईंट ना कले ना ते कशी खाताले तरी ते अशी दुसऱ्या ताटान तू हात मुखार करून काण न्हू ते दुसऱ्याक अशी भरयताले आणि तो दुसरो जो तो हाक भरयता अशी करून एकमेकांक खावून एव्हरीबडी वॉज रिजॉयसिंग अँड हॅपी. हो स्वर्ग एकाची परिस्थिती वी हॅव टू कन्वर्ट इट इन टू हेल ऑर हेवन. हे सगळं पृथ्वी तलाचेरीच असेल नामाने परमेश्वर जर आमसारखे असलेली नरकान सुद्धा आम्ही स्वर्ग क्रिएट करू शकतात. त्यांनी ती परमेश्वराला साथ फक्त जाई तर हांग दिल्या आत्मबुद्धीची दुसरी देहबुद्धीची. आता हे उपयोग कर जर तुम्ही कर न्ही गेल पण ताजी बर इफेक्ट मात्र सांगल्या इतकं ज्ञान सांगल्या ते घेऊन दुसऱ्यांक मदत करू जाता पण कोणा खातीर आत्मबुद्धीची असल्यार मात्र नाल्यार देहबुद्धी जर असले तरी तांथान कल जाता लोकेशना आणि वित्तेशना पयस जाय आणि प्रसिद्धी जाय. कोणाकले वांटू वचुले कष्टांत आशिल्ल्यांक पहिले फोटोग्राफराक आपयतात. मरावे परी कीर्ती रूपी उरावे मग समर्थांनी म्हणल्या जाल्यार आम्ही म्हणतात मरावे परी रोड रूपे उरावे तांगल उडासा खातीर अरे ते जाल्ले हरकत ना ते पण एक दुसऱ्यांक उपयोग जाता म्हणून पण कलकल दिसतात न्ही ते व्हिडिओ काढतात ते फोटोग्राफर सगळे जाण तांकां अक्षरशः उदो उदो करतात थँक्यू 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 व्हेरी गुड व्हेरी गुड व्हेरी गुड आणि तो शेफ आर्म बसता गच्ची वेल्या वैल माड्यार वचून बसता तो मागीर ताका तो गुचेमका गच्ची तांगाडी वयर वचून जाता जायना ताका तो घसरका लागता. ताजे पाशी आमी ग्राउंडार आशिल्ले ते बरें आसा ती एकमेकांक मदत करूया आणि अवघे धरू सुपंथ तशी तर हांगा आतांनी कल दिल्या ते पळोवया. तरी आत्मज्ञान म्हळ्यार कल्ले हाजे बद्दल तांणी मस्त दिल्या. तांतू मुख्य म्हळ्यार देहबुद्धीन कल जाता आत्मज्ञान केन्ना मेळना बाकीचे ज्ञान मस्त मेळटा जाल्यार ताच्यान आत्मज्ञान कल्ल्याक जायना तें तांणी दिलें. ते म्हणटा ती हे अविद्या मिश्रित ज्ञान म्हळ्यार कळ्ळें की हातूं प्रपंचीक हें आसत पण केन्नाय ज्ञाता आणि ज्ञेय म्हळ्यार आमकां कल्ले ज्ञान घेवचें ते ज्ञान आणि कोण ज्ञान शिकता असो तो कायम भिन्न असतात एक रूप जायना ती. आणि इतकी जाल्ले ज्ञान कळले सगळे आकलन जाल तर की तो ज्ञात कशी भितर आमगेले कोणा मीत आमचे आकलन जाल्ले ते आमकां कळना. एक्चुअली आमकां दिसता हांनी शिकयलें तांणी शिकयलें पण खरें आमकां कोण शिकयत आसता आकलन कलमीत जाता आमगेल बुद्धीमीत जाता. आमकां बुद्धी कोण दिली त्या रामान दिली राम तत्वान दिली आमच्या भितर आत्म्यान दिली वय की नाही. आत्मा तेज आस म्हणून आम्ही जिवंत असत देह जिवंत असो आम्ही जगतात मनाने आम्ही मस्त जण म्हणतात जाल्यार जिवंत असणे देह तो कलमीत असो कोण आमकां क्रिएट केलें ताजे बद्दल थोडी तरी एक हे आसता कृतज्ञता आसता. तशी आत्मबुद्धीचे ज्ञान व्यवहारांक कल जाता तो ज्ञाता आणि ज्ञेय ज्ञेय म्हळ्यार कळ्ळें की कोणाक जाणचें तें म्हळ्यार आमकां आत्मज्ञान जाय तर आत्मा हो ज्ञेय आणि ज्ञाता म्हळ्यार हांव थंय ताका मेळूक वचुल्यार एक रूप जाता तो एक रूप जावन कडे हांव वर्णाची तूंची प्रभु तुम प्रभु तुम प्रभु तुम प्रभु तुम प्रभु तुम प्रभु तुम तशी प्रभु तूंची हांव नाच थंय खंय गेलो हांव वीर गेलो ना जालो
थेंबुटा सागरी बुडाला, बुडता सागरची झाला, गंगे सरिते संगम झाला तत्क्षणी. आणि हे सगळं कशी जाता हे आता मी पळूया. आता त्यांनी सांगल्या हे देहबुद्धीचे गोष्ट नाही, ते आम्ही जे शिकता ते प्रपंच ज्ञान, प्रापंचिक ज्ञान आवश्यक असं, पण ते कले अल्झायमर झाले आणि कल झाले हॉडोड ते कल म्हणतात ते डिमेन्शिया म्हणाले, अल्झायमर्स म्हणाले, सगळे विश्व म्हणतात ब्रेनच काम करणार, ब्रेन डेड. पण ब्रेन आज शॉर्ट झालेलं असते हे. आणि ब्रेन हे जड देह बुद्धीशे, देहाच मागतो तो मोरू शकता, कलमारी ते अनित्यच नाही, ब्रेन डेड जाऊच्या शकता. आणि हे सगळे संशय मग हे असे स्थल त्या तसे त्या अनेक अनेक शोध लागलाय. तू वेळ घालची पेक्षा आम्ही आत्म्याचा शोध केन लावया. आमक वेळ लिमिटेड असत, त्यांनी आत्म्या शोधा मागच्या मी लागका. आत्मज्ञानाचे आत्मबुद्धीचे ज्ञानच नाही, हे मायेचे पलीकडे असत आणि ते निश्चित असत संशय रहित एक फंत ते मिळलाय की कड्डेरी इतले समाधान मिळता की आणि कसले मिळवूनची शिल्लक वरना मला कले हावंची नाच हाव असल्या मक्का हे जाईल मक्का म्हणता हाव म्हण की मक्का इले मक्का की मगल आहे म्हणून झाले. हे सगळे हावांची ना म्हणा पडे, हे सगळे विभक्ती प्रत्यय कल्ले वरना तरी कसले मिळवून का म्हणून एक शिल्लक वरना कले कोरचे काम म्हणून कले शिल्लक वरना कले आणि कले जाणचेस आणि कले शिकचेस हे वरना आणि कले भोगचेस ही इच्छ वरना त्याने सगळे आपापी सेल्फ हे समाधानी असेल मी ती कले माग कामून दिसना. आणि त्याच खातीर प्रार्थना पण करू का लागन. मला आता हा मध्ये प्रार्थना केलेली काही न मागा याची बुद्धी अखंड मजला देई, हेची मागणे देई विठ्ठला, हेची मागणे देई. झाल्यारी आत्मज्ञान झाल्यारी माग का म्हणून मन आणसुद्धा या ना आणि प्रार्थना करची गरजही पण ना आप्यापी मिळता. आता मी हे वाच्या शुद्ध ज्ञान निरूपण श्रीराम. आता पहिले प्रपंच ज्ञान कळलंय, त्या आत्मज्ञान नाही ते सगळं त्यांनी नोंद केली, रजिस्टर केले आणि सांगले हे प्रपंच ज्ञान हे आत्मज्ञान नाही. तर आत्मज्ञान मला कळलंय म्हणून त्या हाने विचारलं का तावळी हांग पळे त्यांनी सांगले बहुत प्रकारची ज्ञाने सांगो जाता असाधारणे, सायोज्य प्राप्ती होय जेणे ते ज्ञान वेगळे. तरी हे कैसे आहे ज्ञान समाधानाचे लक्षण, ऐसे हे विशद करून मज निरोपा राम. ऐसे शुद्ध ज्ञान पुसिले ते पुढिले समासी निरोपिले, श्रोता अवधान दिधले पाहिजे पुढे. आता जित जाता तिथला मी स्टडी करूया, बाकीच मुखाल सांगतो. श्रीराम शुद्ध ज्ञान निरूपण श्रीराम. ऐक ज्ञानाचे लक्षण, ज्ञान म्हणजे आत्मज्ञान डोळ धांपून नुसते ऐकय. अगदी मन लावून एकाग्र मन केल्यावर मात्र ते पेटता ट्यूब पेटता. पहिली कलकी आमगेल घरा वात घाले समजायची ताकशी टोक येशील त्याल शिले वात येशिली सगळे शिले तरी इतकी ते काढी फुकट घाल तर की ते वात पेटन अशी कडे ताक कशी बारीक कोण ताकी टोक शकेल इमिजिएटली ती पेटली. तशी आमगेल श्रवण भक्ती म्हणे इतले एक अग्र असता की ते ऐकूनची भितरी गुरुन सांगले ते तोच तो आत्मा भळकी भय आत्मा ताबडतोब ज्ञान झाले. तशी श्रवण भक्ती आम्ही करूया पळूया आमगल पदरान कल पडता. आणि देव दयाळू असो श्रीराम नक्कीच आमगल जोडली बोर दितलो. श्रीराम ऐक ज्ञानाचे लक्षण, ज्ञान म्हणजे आत्मज्ञान पहावे आपणासी आपण या नाव ज्ञान श्रीराम. मुख्य देवास जाणावे सत्य स्वरूप ओळखावे. देव मस्त सती मस्त किती देव तिथे देवळ झालं त्या देवा केलं कोणे तयार कोण बनेल कोणे मनुष्यान केले मूर्ती केलं हे केलं त्याचे देव सगळं धातूंची मूर्त्या मातीची मूर्त्या सगळं कोण मंत्रांनी त्याका देव पण हाडले झाले. खरो देव कोण तरी मुख्य देवास जाणा सत्य स्वरूप ओळखावे.
नित्यानित्य विचारावे या नाव ज्ञान. नित्य कले अनित्य कले. ते माते मूर्ती फुटू शकता आणि कले कोणे चोर भरू शकता. चोर भरू शकता म्हणारी कोणे कच कस लावून का हांग कच कस म्हणारी तांतूय देवत्वस. पण देवाने आमगेल रक्षण करता आम्ही म्हणतो ना, देवाने आमगेल रक्षण करच की आम्ही देवाला रक्षण करचे, हा प्रश्न येता. बोलले म्हणारी तांतून देवत्व पळोवनच्या जो शिककरी तो फक्त ताका मूर्ती म्हणून पळयता. जो चोर येता तो तांतून भांगार पळयता, भांगरा मूर्ती म्हणून ते चोर भरता. आणि तो देव वत्त सुदय इत्या म्हणारी खरो असं भितरलं आत्मा निर्मित देव असं मनुष्यान केलेलं देव असं. मनुष्यान मंत्रान प्राणप्रतिष्ठ कोण केलेलं देव जाल्यार समर्थ सांगता ती मुख्य देवास जाणावे, सत्य स्वरूप ओळखावे, नित्य अनित्य विचारावे या नाव ज्ञान श्रीराम. जेथे दृश्य प्रकृती सरे पंचभूतिक बोसरे. पंचभूतिक म्हणतले की पृथ्वी आप तेज वायू आकाश हे सगळे प्रकृती त्याची दिसता. ब्रह्मांडी तेच पिंडी, जे पिंडी ते ब्रह्मांडी. पिंडी म्हणजे शरीर, आमचं शरीरात त्याच सती पृथ्वी तत्व सगळे हाड बिड सगळे जे अचल आपण जाऊन हाललं ना ते कले पृथ्वी तत्व फातरू हे त्या दवरला अशी जाऊन हे जाय ना पण पुढे हालवून का लागता. तशी पृथ्वी आप मला कले बोलले शरीरांतूय त्याच असं भायरे तशीच उद्दाक आणि कसले घाणी उद्दाक नदी नाले समुद्र सगळे तू तशी असता. रक्त असता आणि कसलं असता कडेरी मूत्र असता. हे सगळे उद्दाक अशी त्या उदकाच अंश आणि त्याचे ठराविक हे असतात पर्सेंटेज तितलेच असता. पृथ्वीचेर जितले उदक असकी तितले पर्सेंटेज आमच्या देहात आसपाक लागता. चिक्के कमी जाल्यार डिहायड्रेशन जाता, चिक्के जास्ती जातात ज्यांनी प्रॉब्लेम जातात. त्यांनी ती जेथे आत्मज्ञान जाल्यार कल जाता हे दृश्य प्रकृती ना जाता आणि हा खरे कोण हे साक्षात आम्हीच त्या जातात. त्यांनी ती पंचभूतिक हे बोसरे जशी पिक्चर पळयत असत मध्ये इलेक्ट्रिसिटी गेली ब्लँक झालं टीव्ही ब्लँक झालं तर तो पडदो पळदोर नाशिलो जाल्यार ताजेर जे पिक्चर चलताले तांकां आमी इतले रममाण जालेली ते अचानक ना जाता मागीर कल करचें. तशी आत्मज्ञान जाल्यार कल जाता की आम्ही प्रकृतीन जे केले जे उत्पत्ती स्थिती लय आशिल्ली वस्तू असत त्या पुराय अनित्य त्या आमकां सोप्पनशें दिसचा लागता. मनुष्या गेल्यो 3-4 अवस्था असत. एक तर आम्ही स्वप्नांत असतात नाल्यार गाढ निद्रेंत असतात नाल्यार जागी असतात होय की नाही. स्वप्नांत आम्ही जे पळयतात बरे वायट कोणाक बरे दृष्टांत जातात त्यावे आमगेल कल बर जावचे की वायट दृष्टांत जावचे हे आमगेल मनाचेर अवलंबून. मनी वसे ते स्वप्नी दिसे आम्ही सतत कल विचार करतात ती त्यांच आमकां दिसता. बरे विचार केल्यार देव स्वप्नांत येता हें जाता जाल्यार त्यावे खर नाही म्हळ्यार ताचे कले पुढे प्रत्यय येता. पण वायट आणि जखमी मस्त त्रास जाता रडता ती वदरता ती निदांतून अंतुळार्थान पडता ती ताका स्वप्नांत दिसता आपणा गुड्ड्यार्थान लपून घाल्या आणि तो पडलेला असता हांतुळार्थान तो पडलेला असता लोळ जागी जाता. जागी जाऊन मित्र ओ गॉड स्वप्न हे यो बाप भिवन गेला हांव असं जाता. पण ते भय ना जाता केन्ना जागी जाल की भयाची ना जाता. आणि कल जाता दुसरे भय ना जायना पडे ते नाही म्हणून कळटा. तशी एक स्वप्न पडना मस्त दडू जाय गाढ न्हीद पडता. खास करून देवाल नाव घेतल्यार गाढ न्हीद पडता जाल्यार उठटाय ना पडे अरे आज किती फ्रेश दिसता गाढ पडली म्हाका पहिले देवा रात्री घेतो झोप सुखे फिरून उठतो ही तुझीच रे दया. ईश्वरा तुझी ही दया म्हणून मी ताका रेकग्नाइज करतात कृतज्ञता दाखवतात की तू सतत जागी राखता धक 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 करता जाल्यार हांव जिवंत असता म्हणून आत्मतत्व आणि हांव आराम न्हिदता
म्हाक स्वताक तू फ्रेश करता, तुगल मी था फ्रेशनेस घेता उपभोगता. त्यांनी ती तुक पयले हांव पांय पडता म्हणून आम्ही त्या देवाक स्मरण करपा. तशीच जागृतीन सुद्धा जे जे चलता हांव मगल देह, हांव म्हळ्यार देह, ओके, मगल प्रपंच, मगल चेडवं, मगल नात्र सगळी ते पळयत पळयता कल जाता कल आवाज येता. ते पळयत पळयत असताना जागृतीन तू मदेंची कलेपणी जाता आणि आत्माच बंद जाता. हार्ट अटॅक आयलो गेल्लो कल जाल ते जागृतीन आशिल्लें, सगळें पळयत आशिल्लीं. कर्टन ब्लँक ब्लँक जाता, कसलें दिसना. त्यामुळे ते खर म्हणून जाय. सासू सुनेक झगड जाले आनी पळयतात एन्जॉय करता ती. नाल्यार लिटल चॅम्प ते प्रोग्राम जाता एन्जॉय करता ती. मदेंच इलेक्ट्रिसिटी गेली, बंद जालें. बंद झालं की त्यावेळी खरं नाही. त्या अशी चलचित्र चलतच. तशी जागृतीन सुद्धा आम्ही जे काही पळयता ती, आम्ही जे आचरण करता ती, आम्ही कोणाला की वागता ती मनुष्य जागृती आम्ही समज जाग असतात जाल्यार खरें जर तटस्थ जावन पळयल्यार एक जाग सोप्पनच असता. सोप्पन असता. त्या दृष्टीन जर पळोवनचे आयल्यार तो जो हेवें पळयता, जागृतीची स्वप्न पळयता, निदांत स्वप्ने पळयता, न्हीदय घेता, म्हाका बरी न्हीद पडली म्हणटा, हे म्हणतले कोण? ती चौथी अवस्था, ती भाव, ती तुर्यावस्था म्हणतात. जाल्यार ते तुर्यावस्थेक हेवें दिसत असता आणि आत्मतत्वय दिसत असता. त्यांनी ती तुर्या आत्मतत्वापासून सुद्धा विंगड असता. म्हणून ते आत्मतत्व नाही. आत्मतत्व म्हळ्यार तुर्येच्याय पेल्ल्यान वच्चे, पलीकडे वच्चे, ताका आत्मतत्व थंय मेळटा. ते कंप्लीट हे सूक्ष्मात सूक्ष्म आणि सतत जिवंत, काम सतत जिवंत, जीववंत, बाकीच खंयच्याच जे आदी अंत ना तशी ते रामतत्वांत आम्ही विलीन जावंका. त्या दृष्टीने त्यांनी सांगलं की जेथे दृश्य प्रकृती सरे आम्ही जाग जालकी म्हणून हे म्हणतात, संत म्हणतात की उठ जाग मुसाफिर भोर भई अब क्यों सोवत है, तुक नींद से अखियां खोल जरा और अपने प्रभु से ध्यान लगा. ये प्रीत करन की रीत नहीं प्रभु, जागत है तू सोवत है. जाग मुसाफिर भोर भई अब, रैन कहाँ तू सोवत है. आता उठ जाग मुसाफिर म्हणतलो कोणे. आता मी अलार्म लायलो काही नाही, कोणपणे आमकां जागोवंका. हांव बामणा सांगून न्हिदली, म्हाका काय बेगी जाग येयली. तर म्हाका जागोवच्याक जागयतलो मनशान जाग आसता न्हय. तशी आमगेल गुरू, आमगेल हृदयांत गुरु तत्व सतत जागी राखता आणि आमकां सांगता असता उठ जाग मुसाफिर. तू साधक आस, तू मुसाफिर आस, तू प्रवासी आस, आत्मज्ञान मेळोवनच्या भायर सरला, आनंद यात्रेंत भायर सरला. अरे बाबा मुखार मुखार सर, आलशी जावं नाका. थंडी पडता, गरमी पडता, पावस येता, ही सगळी प्रकृतीची रूप असत. सोड देती जे काय असत तांतू थांबून आमकां मुखार वच्चीस, वाट काडता वच्चीस. खड्डे येतले, हे तर सगळे येतले. तरी जेथे प्रकृती सरे पंचभूतिक भोसरे, समूळ द्वैत निवारे या नाव ज्ञान. आत्मज्ञान सगळीकडे फक्त आत्मा. प्रकृती अशी सम आमकां कळता की ते टीव्ही चललेले वार सगळं चलल्या दिसतास, पण हे फट्टी म्हळेले कळतास. मन बुद्धी अगोचर, मन बुद्धीक सुद्धा कळना. न तर्काचा विचार उल्लेख परेहू या नाव ज्ञान. परेहुनी पडले परे आत्मज्ञान. जेथे नाही दृश्य भान, जेथे जाणीव हे अज्ञान. माक कळता हे जेन माक कळता, हांव जाणता ही भाव जोपर्यंतच तोपर्यंत ते अज्ञानची. कला म्हळ्यार थंय हांव आस. त्यांनी एकल्याक संतांक विचारलेले
तुम्ही आत्मज्ञानी ज्ञान जाल्ल्या तान पॉइंट ब्लँक सांग ना बा म्हाका आत्मज्ञान जाय आणि म्हाका आत्मज्ञान केलें जावचें ना कसल्याक जावचें ना तरी आत्मज्ञान जात म्हळ्यार त्या आत्मान तो एकच आत्म्यांत एक रूप जातो थंय हांव बरलो कलो त्यांनी हांवच बरली थेंबुटो सागरांत बुडलो सागरच जालो व्यापक आत्मतत्वांत वीर गेलतो हांव बरनीची त्यांनी ताका आत्मज्ञान जायना आणि जो जाल्ल्या म्हणटा ताका जाल्लेले असत पट्टी सांगता तरी जाणीव हे अज्ञान विमळ शुद्ध स्वरूप ज्ञान बोली जय श्रीराम ची अवस्था तुर्या आता तुर्येबद्दल सांगले ज्ञान ऐसे म्हणती तया तुर्या म्हण साक्षी भाव दोन सगळे पळयता ताच्यान सगळे सोल्युशन येतात मेळतात ती प्रॉब्लेम्स प्रपंचातले प्रॉब्लेम सोडून परी ते जाणी जे वाया पदार्थ ज्ञान ते श्रीराम दृश्य पदार्थ जाणी जे त्यास पदार्थ ज्ञान बोली जे शुद्ध स्वरूप जाणी जे या नाव स्वरूप ज्ञान श्रीराम जे नाही ठाईचे तेथे सर्व साक्षत्व कैसे सर्व साक्षत्व साक्षी भावान पळयतली ती तुर्या ते सर्व जे आस त्यांची तिरोधान जाली अल्टीन कोणा पळोवचे ती तुर्या ही आत्म्यांतून एक जाता म्हणून शुद्ध ज्ञान तुर्येचे मानूची नये ज्ञान म्हणजे अद्वैत तुर्या प्रत्यक्ष द्वैत प्रत्यक्ष द्वैत म्हणकले ती मेट्टार राबल्या मेरेर म्हणतात ती मेरेर राबल्या ती प्रपंचही दिसतो असं आणि आत्माही दिसतो असं पण ती अजूनही अद्वैत जाईन आत्म्यात एक जाईन त्यांनी तुर्या प्रत्यक्ष द्वैत म्हणून शुद्ध ज्ञान ते सतंत म्हणकले की हे सतत वेगळेची असे कळवे श्रीराम ऐक शुद्ध ज्ञानाचे लक्षण एक मिनिट वेगळेपणान पळून जे जे ज्ञान ते आत्मज्ञान नाही ऐक शुद्ध ज्ञानाचे लक्षण शुद्ध स्वरूपाची आपण आवंच ते स्वरूप हा जे प्रत्यक्ष जन्म ज्ञान जाता या नाव शुद्ध स्वरूप ज्ञान जाणजे श्रोती श्रीराम आता हे कळचे खातीर गुरु सुदय महावाक्यात उपदेश करतात तरी कोणागली ज्योत पेटका म्हण दिसता तांगेल एकाग्र वात असता त्याला घाललेलं असता साधनेचे सतत त्याला घालत असता ती आणि ताज्यान ती भिजल्या त्याला भक्ती रसांत भिजल्या ती आणि एकाग्र झाल्या आणि एकच आस म्हाका आत्म्याचे उपदेश जाई हांव कोण म्हण म्हाका कळका आणि सपशेल शरणागती ता महावाक्य उपदेश जो करता तत्वम असी शंकराचार्यांक आमगेल्या तांगल गौडपादाचार्यान म्हणपी की तत्वम असी जेटली सांगले अहम ब्रह्मास्मि तांकां हें ज्ञान जालें कशी जालें एकाग्र शिले वाती सगळे शिले दिव पेटची इग्नाइट करची मात्र एक हें शिले कीटी तुमकां सांगता महावाक्य उपदेश भला परी त्याचा जप नाही जप करची नाही नुसतें अहम ब्रह्मास्मि अहम ब्रह्मास्मि अहम ब्रह्मास्मि आता इवन हे आमी म्हणटात अहंकार कलते निर्वाण षटक आणि म्हणतात जाल्यार ते नुसते चाली गमटे कोण म्हणले ते भजन म्हूण म्हणले किंवा ताजो जप केलो तरी उपयोग ना ते सतत चिंतन मनन करता आणि कशी करता की मगल गुरु मला उलयत असती भितर बसून उलयत असती आणि म्हाका सांगता असती मनोबुद्धी अहंकार चित्ताणि नाम न च श्रोत्र जिह्वे न च घ्राण नेत्रे न च व्योम भूमिर्न तेजो न वायु चिदानंद रूप शिवोहम हे आता निर्वाण षटक हा इतली स कडवी तांणी बरयली आनी कोण बरयलें कोणाक ताजो अनुभव जाला तांणी आमकां कळका आमकां ताजी कल्पना येवका म्हण तांणी बरयलें अहम निर्विकल्पो निराकार रूपो विभुर व्याप्य सर्वत्र सर्वेंद्रियाणां
सदा मे समत्वम न मुक्तीर्न बंध चिदानंद रूप शिवोहम शिवोहम. हे आम्ही नित्य एक जे इतले मनन करता आणि भितर इंट्रोस्पेक्ट जा आमगे गुरु म्हाका सांगता असं मला कळत जाता. भ्रमर कीटक न्याय म्हणतात ताका. एक कीटक फुल्ला तू शिरकलो. भ्रमर पहिले एकदम भ्रमर असना ताका पाक असना ती पहिले ते सुरवंट म्हणतात ताका. ते फुल्लान शिरकलो तावळ तागल आवसच न्ही जो धरी आमगेल गुरु म्हणा. तर ते फूल मिटल्या तर ते भोवती करून ते फिरता आणि सांगता तू कीटक नाही, तू भ्रमर असत, तू भ्रमर, तू पाक अस, तू फुलपाक अस, तू फुलपाक अस, तुका पाक कस ती तू भे अस अशी म्हणतच फिरता. आणि ते सुरवंट भितर ताक ऐकू येत नाही त्या कीटकाक. ते ऐकतच त्याच हांतून मनांत तांचे कोश असो निर्माण जाता. आणि आश्चर्य म्हणा परमेश्वराला जाणे गुरु कृपे ताका पाक फुटतात. आणि ते फूल उघड की ते फुलपाखरू जाऊन गमते फुलपाखरू जाऊन बाहेर पडतात. तशी किंवा भ्रमर जाता. तर भ्रमर कीटक न्याय म्हणतात. तशी गुरु आमका जे जे सांगता हा तांचे आम्ही आमगेल भितर वचून ताजे मेडिटेशन म्हणा ताजे बद्दलच त्या मंच खातीर सांगतोस. हांका तांका नाही. हांगा प्रत्येक रागे चाल स्वतंत्र करका. आनंद यात्रेत बाहेर सरल्यात वय. आता मी हांग वता ती खंय ते 14 किलोमीटर सोडून वचुलेली ते वैष्णव देवी. तर थंय थोडे लोक मुखार असती, थोडे लोक मागश असती, थोडे लोक चमकत असती, कोण घोड्यार बसल्या. पण प्रत्येक मनुष्य स्वतः चमकण स्वतःच चमकून का, स्वतःच चमकून का. थंय हांग सगळं आत्मज्ञानाच्या डोली मेळना, डोली मेळना. पण कल्ल मेळता गुरुंगल बोट मेळता. हा तरी हांगा महावाक्य उपदेश सार तांकल्ल्या परी त्याचा जप नाही बोलिला. महावाक्य उपदेश भला तो बरोच केलेला उपदेश परी त्याचा जप करूक सांगत. तेथीचा तो विचारच केला पाहिजे साधके श्रीराम. महावाक्य उपदेश सार परी घेत जे विचार त्याच्या जपे अंधकार न पिटे भ्रांतीचा. म्हणजे विचार नुसते जप केल्यारी आमगेले जे भ्रम असत की हा भय की नाही बा हे आत्मतत्व म्हणतात. आता गुरु सांगतात वय की तत्वम असी तत्वम असी सर्वम खलु इदम ब्रह्म हे सगळं सांगतात. ही महावाक्य असत. अहम ब्रह्मास्मी म्हण त्या अहम ब्रह्मास्मी म्हण म्हणतात जप करतो बसली. अहम ब्रह्मास्मी अहम ब्रह्मास्मी अहम निर्विकल्पो निराकार रूप विभुर व्याप्त सर्वत्र सर्वेंद्रियाणाम हे सगळं म्हणतं बसली. चालीर म्हणले गोमटे म्हणले झाल्यारी ताजोच विचार करची नावे. नुसते जपाने आमगेल भ्रांती वचना भ्रम वचना हाव वचना मुख्य म्हणे. आणि हाव जोपर्यंत वचना तोपर्यंत अंधकार मिटना. अंधकार ना जायना श्रीराम. तरी हांगा एकच सांगता महावाक्याचा अर्थ घेता आपण वस्तूची तत्वता आणि त्याचा अर्थ समजून घेऊन का गुरुलेथान. आणि सतत ते रुंजी घालतात नाही. ते रुंजी तो कीटक ऐकता आपणाल्याच कोशान बसून. हा गुरुन हे सांगले गुरुन ते सांगले. हावंची ते आत्मतत्व हावंची आत्मा हावंची आत्मा हावंची तो गुरु हावंची तो तुमची तो हे हाजे ज्यांना जाता जप नाही पण हाजे ध्यान जाता. हाजे कल म्हणतात ती ध्यानच म्हणू येत. पण ध्यान सुद्धा एक जाता. ध्यान करतना तांतूंच तो एक जाता आणि तो गुरु रूप जाता. केन्ना जाते ताकाच कळना. आपण वस्तूची तत्वता त्याचा जप करिता वृथा सीणची होईल. हावच ती वस्तू तत्वमसी त्यांतूची म्हणतं बैसून ते हावंची हा जो बोध जाय हा जो मग अनुभव या ना त्यांनी ती महावाक्याचे विवरण हे मुख्य ज्ञानाचे लक्षण शुद्ध लक्षावशे आपण वस्तूच आहे. तरी त्यांनी कल साऱ्या महावाक्याचे विवरण करता सम अर्थ गुरुल्या थानू परत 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 तांक शरण वचून प्रत्येकान गुरुल्या वचून बसचे नाही देहात तर भितर त्या गुरु बसून
ते जे म्हणतात त्यांनी सांगेले ताजी अर्थ केलं गुरु रूप गुरु कशी सगुण आम्ही आत्मनिवेदन म्हणतात ती आत्मनिवेदन कोणाला करतात ती मूर्ती देवत्वाला करतात ती श्रीरामाला करतात ती ज्या नंतर आम्ही देव पळून थंय आत्मनिवेदन करतात ती जाल्यार ते सगुण आत्मनिवेदन हे निर्गुण परब्रह्माला जेन्ना आम्ही आत्मनिवेदन जाता गेले त्यावेळी त्या निर्गुणांत आम्ही एक जातात आणि थेंबूट सागरात बुड्डून जाता तशी महावाक्याचे विवरण हे मुख्य ज्ञानाचे लक्षण शुद्ध लक्षांचे आपण वस्तूच आहे शुद्ध लक्षांश जाऊ नुसते हे नाही लक्षांश जाऊ का वाच्यांश नाही म्हणारी पळंच मात्र नाही कले म्हणारी कल जाय म्हण पळण हे पळ हे अशेच हे तशेच सगळं दाखयले ते सांगून रांदप शिकयल म्हळ्यार हा कितलं घाली ताक तितलं घाली कर न्हू खावच्या मेळतवे ना प्रत्यक्ष कर ना पडे ते खावन आमगेल क्षुधा तृषा तृप्ती सगळे भागता जेन्ना तेन्ना ते पचन जाता त्यामुळे रक्तान भिनता तशी हे महावाक्यात जो अर्थ असो आमगेल तना मनान तू आत्म्यान तू भिनका आणि त्या गुरु रूपान देवा म्हाका कसले नाका हांव आणि तू एकच जावका एकच आस वरल्या हांव आणि तू एकच जावका म्हाका आत्मज्ञान करून दी देवा म्हाका तुज्यांत वीर वचस हांव तुगल वारी जातकी नाकी तू श्रेष्ठ समज पेक्षा जाल्यार तुगल चरणांचे ते रजत त्यान तरी म्हाका कळ्ळी चरणी तुझिया मज देई वास हरी रे देई वास हरी रे मज देई वास हरी चरण तळीत कमल विराजे तेच करी मज देवा कल्पवरी पुन्हा राज्य दे पुन्हा मुक्ती दे मजला हरी चरणाचे रे रजत करी मी घालीन संकट तुझवरी मी घालीन संकट तुझवरी केवल हरी चरणा दास करी चरणी तुझिया मज देई वास बरी पडेर तशी जाल्ल्यारी संत तुकाराम म्हणलेली वेळी तो मनुष्य मोरमच ना पण उरलो मी उपकारा पुरता फक्त उपकार करचे खातीर देव ताले तान कार्य करून घेता आणि त्या खातीर ताका जीवमान असत म्हणसरी तो सगळ्यां तू आत्मतत्व पळोवन सगळ्यांगेली स्वतः देहाच्या अवयवाची जशी काळजी घेता तशी सगळ्यांगेली काळजी घेता तशी हांगात आमी राब्या इथे मला टाइम जातो असो त्याने ते मस्त असं मुखारी अगदी डिटेल असं ह्यांची की आम्ही दूर वचा मस्त आमक जर खरें जाय आनंद यात्रा मुखाल म्हणता हांव तुमका एक काणी सांगता आनंद यात्रा व्हड लोकांक बेगी मेळटा श्रीमंत लोक आणि बॉर्न विथ सिल्वर स्पून इन द माउथ आणि किंवा तांकां मेळना म्हणून न्हय तांगेले स्लेट्स क्लीन आसनात साध्या भोळ्या लोकांक जाता ते विश्वास दवरतात आणि एकच तांणी सांगल्या तो विचारत नाही ते मुखार तरी म्हणता ती मी पाहिले नसता संस्कृती रीग नाही महाराष्ट्र ग्रंथी हृदयी वसल्या कृपामूर्ती सद्गुरु स्वामी समर्थ स्वतः इतले लीन झाल्या ती रामांतू तांगेल गुरूंतू की ते सांगता ती म्हाका कले संस्कृताची कोणे शिकयनी म्हाका महाराष्ट्र ग्रंथान सुद्दां म्हाका रिगिना खल म्हण करचें जाल्यार हांव तुमकां ऑथेंटिकली सांगूंक शकता आत्मज्ञान कोण दिवच्या शकता कोणा थ्रू तरी हृदयी बसल्या कृपामूर्ती सद्गुरु स्वामी त्यांनी ती तशी हे करता तरी त्या आम्ही मुखाल पंत घेऊया परत जय जय रघुवीर समर्थ इतली खुशी जात असं
हें जे निर्वाण षटक असं एक एक हाजे आम्ही भ्रमर कीटक न्याय स्वामीजी सतत सांगता की सूक्ष्मांतचा चेडा पण आम्ही स्थूलान तू भायर राखतात तेन्ना ती सुल्यारी आमकां बसू जाग वचना आम्ही आमगेल्या गुरूक बसोनचे म्हणटात चौरंग दवर न्हू आसन दवर पण ते आसन दवरच भितरी मगल हांवच वचून थंय बसता त्यामुळे गुरूक आवाहन केल्या गुरूक बसोनचे खंय बसोनचे त्या खातीर पयलीं मगल हांव काण घालता आनी हाजे खातीर हें सगळें स्मरण करता आमी थेंबूट जावंका आमी सगळ्यांत सान जावंका सान जाल्यार कितली खुशी आसता तूं सान जावचें आणि सान कशी जावचें तरी दुसऱ्यांक होडपण दिवन दुसऱ्यांक कंपेर करून नुसतें न्ही तर तांतल्याक अशी बरें तूं कितलें होड तांतल्या थंय शिकून घेवचें आमी नम्र जावन प्रती एकल्याक आमी गुरू करूं जाता ते गुरू तत्व सगळे कडेन आसा नुस्त्याक हृदयान न्ही आणि ध्यान करतना हृदयांत देवा म्हाका नाम हांव नाका देवा म्हाका आपले म्हण म्हाका कसले नाका रे म्हाका दुसरे कसले नाका तूं म्हाका आपले म्हाका आनी कोणी ना ती म्हाका कोणें नाका ती म्हाका तूं आपले म्हण आणि तूं ते मुरली वारी मगल उपयोग करून घे मुरलीक पक्कळ करून ते हाज्याने ताणें कोरांतून वट्ट केले खाली केली मात्र जे मुरली सांगता आपण फक्त श्रीकृष्णाने फुंकर मारल्या मात्र आपण वाचता ऑन माय ओन आय कॅन नॉट प्ले तो कोण वाजयत की तागल फुंकर पडल्या मात्र आपण वाजू शकता म्हळ्यार तिगल हांव सतत हांव आशिल्लो तो गेल्ला इतले कश्ट केले तावळ्यात हांव कृष्णाक प्रिय जाले आणि तो कृष्ण म्हाका कायम तागेल्या वट्टांचेर दवरता आणि तो वाजयता आणि तातूंत ब्रह्मतत्व वेणू ओम तननननन वाजवी वेणू राधारमण ब्रह्मभाव हा निनाद लाजणू ओम तननननन वाजवी वेणू अशा हरीला कैसे जाणू हृदय अनुभवू आची तिचा पणू ओम तननननन वाजवी वेणू. सध्या रामरायाला आम्ही प्रार्थना करूया हे कितले गोमटे ताने ऑपॉर्च्युनिटी आमकां दिल्ली देवा तुगेले आमगेले कातड्या जोड एकूण तुगेले पांयान घाले तर ते ऋण पिच्छना देवा ताचे खातीर ही आनंद यात्रा चालू केल्या आमकां सजग तूं आसची पण आमकां सजग रावची बुद्धी दी आणि कोरोन घे आणि मुखार सरोन घे आणि हांव केले ही बुद्धी दिव नाका तशी घेवच्या की कान तिरपे आमगेलो हेकल चल्ल्या म्हूण आमकां जागय निद्र जालेली असल्यारी जागोन जागी करी आमकां आणि त्या आत्मतत्वां लागीं आमकां मेळोवन दी आमगेलें आत्मतत्व मेळ्ळो तीच एक आमगेली इच्छा सर आणि कड्डेरी जगली दुसरो जन्म मेळ्ळो कसले मेळ्ळो तें सुद्दां आमी मागना तूं कशी वागयत तशें आमी वागता तूं जन्मा घाले आमी जन्मा येतात पण प्रत्येक पंथा हे आत्मतत्वाची जाणीव दवरून हांव जन्मा यो इतली तरी आमचे खातीर खरी देवा इतली तरी खरी म्हळ्यार तुका कशी वापरचेस तशी वापरून घे ज्ञानाक लुट्टोवन घेवची बुद्धी दी लुट्टोवची आमी लुट्टोवन जे आसा ते पुरे लुट्टोवची बुद्धी म्हाका दी देवा हे मागून घेवया आणि तिची प्रार्थना सगळ्यां खातीर करूया आणि ताचे पयले हे पुष्प आमी विवेचन पुष्प त्या गुरुचरणांचेर घालया त्या आत्मतत्वाकच आमी शरण वचया तातूंत घालया म्हणया नंदन्तु साधका सर्वे विनश्यन्तु विदूषकाः अवस्था शाम्भवी मेस्तु प्रसन्नोऽस्तु गुरुः सदा सर्वे भवन्तु सुखिनः सर्वे सन्तु निरामयाः सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखमाप्नुयात् ॐ शान्ति शान्ति शान्तिः.